तो का हाल बा भाई लोग। आज हम बात करल में दू चार गो झाटू झाटू सिंगर के बारे में। एक बहुत कस के पेलाई करम। तो भाई लोग मतलब वीडियो का शुरू से लेके लास्ट तक ले बनल रहे, काहे के वीडियो आज के बहुत ज्यादा कारण होखे वाला बा। तो भाई लोग वीडियो स्टार्ट करे से पहले एगो बात कहल जात, ई वीडियो बनावे के जरूरी कि आप सबके हौसला सावला के दिल के ठेस पहुंचाल। तो भाई लोग वीडियो के सीरियसली मत लियो। तो बिना लारवा लहसुन के दौड़ा कइल जाओ सार संगे पेलाई स्टार्ट। मना करी तो हमारा से रुस जाला, रोजा ओही में डाली के सुत जाला। तो अब देखो लो भाई लोग, जौन ई गाना के सिंगर बानू और स्क्रीन पर भौजी लौकतिया नु, तो ई दोनों जानी सारे लोगन से एगो हम बात पूछल चाहतानी। अरे सारते नाही ओकरा में उकेतिया डाल के सुत जाई रे। ई सरवा गाना कइले बानू सोनू कि ओही में डाली के सुत जाला। अब सरवा काल परसों मतलब जाके कोनो मत गा देवनु कि तो ओही में पेल के मुंगा देले बा। मना करी तो हमारा से रुस जाला, रोजा ओही में डाली के सुत जाला। ए भाई लोग अभी तो खाली इहे गाना गावत हूँ सो, माना करी तो ओही में डाली के सुते जाला। आ दू चार दिन में ई सरवा ई मत गा दो सोनू कि ओही में डाली के मुत देता। पढ़े जाइले हम रोज स्कूल में, कोरा उठा के हमके घुस जाला पुल में। अच्छा तो कोरा में उठा के लेके पुल में घुस जाला, तब तो में ले जाके पेलतो होई रे। अरे सरवा पहले ही लार जर गईल। तो ना भाई लोग देख लो यहाँ तक ले ठीक रहो। भौजी जवन चश्मा पहन के एटिंग के देखने है नु मतलब स्टाइल तो बहुत हमरा अच्छा लागल हो ना। अखिया में हिलारवा के हेमलेट लगा ले बिया। एकरी बहन के बूढ़ के देखला के बाद ऐसा लागता नु मतलब आदमी को टोपा लगावेला, इलार के लन टोपा लगा ले बिया। सुना ना, बोलो ना, तू हमरा से प्यार करलू। भौजी जवन बिया नु तारा से प्यार करेले कि ना करेले, लेकिन ताहा रोहनिया देख के लागत आवे नु कौनो कुकरो रही नु तो सरवा तारा से प्यार ना करी ना। सरवा ई कौन परपोज के मतलब होखेला रे। ए सुनो ना, तू हमारा से प्यार करेलू, पिलियो के परपोज करबे नु, पिली बुझेली मतलब पिलियो के परपोज करबे नु तो सरवा तोरा मुंह पर छुल दे मुत के भाग जाई। लेकिन सरवा तोरा प्यार के एक्सेप्ट ना करी। यारावा एक कर लटकल बा। अरे सारते नाही का लटकल बारे लारावा। तो ना एकर बहन तो हितवा ई गाना गावता ना। तो ना भाई लोगन मतलब सुनत रहो के ते कहता यारावा एक कर लटकल। अरे सरवते हमरा के बताओ, हम जानल चाहतन का लटकल। अगर ना बतलिन तो सारे दौड़ा के तारा गोरिया मार देम सारे। लागता कि पहिले से दुहल बिया रे, लागता कि पहिले से दुहल बिया रे। ऐसन ऐसन गाना गई बस तहे गरियाम ना तहन अगरबत्ती देखाम रे सार। तो ना भाई लोगन अभी तो सरवा अभी आगे सुनलो अभी का कहले बा रे इता चमरा के छुअल बिया रे, इता यही रख के छुअल बिया रे। चमारा के छुअल बिया रे, ई तो अहिरा के छुअल बिया रे। अरे सारसो अच्छो गाना गा लो सो कि केहू सुनो तो कहो कि हो तो अच्छा कहो। तो सरवा तो ऐसन ऐसन गाना गावत रहो कि केहू सुनी तो कहे कि वाह भोसरी वाला वाह का गाना गईले बारसो। तो ना भाई लोगन मतलब गाना के भाव सुन हलो, ई चमारा के छुअल बिया रे, ई तो अहिरा के छुअल बिया रे। आ कुछ आवे वाला समय में कह दिन से ई प्रसादो से छुआइल बिया रे। छुअल बिया रे, इता लोहारा के छुअल बिया रे, ई तो लोहारा के छुअल बिया रे। भाग तोरी महंगे चोदा भाग। तो ना भाई लोगन मतलब गाना सुनता रहलो, गाना सुनला के बाद ऐसा लागता नु कि सरवा के दौड़ा के गोरिया पेल दी। तो भाई लोग आज के वीडियो को समाप्त है। जा वीडियो अच्छा लागल है तो लाइक करियो, चैनल पर नए बार तो चैनल को सब्सक्राइब कर लो। इजाजत, बाय।